अपने ड्रामा क के रखल रहत ऐसन कम से कम मिलजुल के काम करती सन। मान तनी एगो बेटा नालायक बाटे तब वो खातिर आदमी का करी ओकरा के काट के फेंकी अपना भदर के चढ़ा देले भी कपार पर कमाई दिन हर मत करी। अभी आदमी का करो जितना सिखावे लायक रहो उतना बुद्धि देवे लायक हम देइए दिहनी हैं। एही नहीं के बुझात तनी गोबर पताई करे के बाटे ई कुनो होने से ना हो खाली बस झाड़ झुर के घूमिया सन दोनों पतो दोनों 2 लाख के बाड़ी सन है भगवान। हो कहां से चोकर लिए तोरा के एगो बेटा बा कमाता टे कौन कौन काम करी हम बताओ सनु कैसे। अरे माई कबर बड़ा तली गे आगुल ना लायक घूम के का तोरा तो एगो लौकत नहीं के हालांकि के आंख बनवले वाली झुटू के बकरी तो बैठल रहतली सिंह उंग मार दी तब रे। हां न तू ही न अखिए बनवावे के पैसा देले रहल। अब तोरा के निमने बात कहत हन त तू कहतली कि देख माने हम बेकार कहत हमारा आंख के चिंता कइले बाड़न तनी ई नहीं के बुझात हो गइला मतलब देशवा ओकर समझा के कंपनिया में कमा करी हैं। तारा के ये काम निमन बजा चलाव तार खाली कंपनी लोग के खाली रुपया चाहेलु बटोरल उ कमात नहीं खा न। जहिया से एकर बियाह क देले बानी उही दिन से ही बिगड़ गेल बाटे। अब हम का करी हम ना जानत रहनी नतिउ के बियाह क देब त ई ना लायक के निकल जे तोरा के रुपया चाहि न त ये कमा देबे खाली न के टेंशन ही नहीं खेत वहां के सब के मरद कमा तोड़वे लेकिन वहां के त कुछ दिक्कत नहीं के बस खाली खाए के पिए के बउए घूमे के बउए काल से ही राती के पी के घो के और के बड़ी इतना झमकत लागत कि तारे भतार कमा तो ऐसे झमकल तारू हैं। देखो ना हमारे साड़ी निकाल के पहन ले बड़ी ये दीदी सब साड़ी फिर चले रही है बक्सा में से निकाल। हां मर्द के बैठावा हमार साड़ी निकाल के पहन ठीक बाटे ना काहे ऐसे बोला तनी काहे न बोली देखो ती कि तार मर्द कितना कमात रहन जब देखो तब हमरे मर्द करत रहत हटे का चिल्लात रहतो जा हो हैं ना चिल्लाई जना रह दुआरे करले रही ठीक बाटे ना तो का करी आप मन कुल बता मतलब एने ओने काम करत रही डॉक्टर एक त ऐसे ही मना करले बा कुछ टाके के ने के प्रकाश में तो नहीं खाता के तो जाई बैठ के के कहत कि टाकी ताकि तो अपने में दोनों हमार लड़ाई सब कोई बैठ के खाई। अरे मान ले तोर मर्द कमा दे छोट बात तंची एकरा बुद्धि नहीं खे होता तो बुद्धि हो जते ई हो जाए लगी बुद्धि केतना बाब हम जानत नहीं थी। अच्छा जो अपन का बुद्धि रह के बियाह कर लिए मेहरा को बैठा दी घर। अरे तू हमरा से बुढ़िया बोल रे देखा दे ना मम्मी जी कितना दीदी जी बोला दनी हम ही वहां के बैठले बनी घर में। अरे बैठले नहीं कुतंची तू डाटा पीटा ओकर के तंची बोलबू नानू अब तू अच्छा मम्मी जी के हम वहां के मारा डाटा में गरी आई में सियाना हो गइल बनी मेरा देखो सियान के बात बैठो कनिया सियान के बात नहीं थे ठीक बा मेहरानू तंची डाटा से त मरत तंची में चले लसन ठीक बा उनकरा के बोला ठीक बा अब तू कबर खाना लिया हो दुआर पे हम करे के ठीक बड़वे ठीक बा आई तो करो तो दिया दी हो ठीक बा जब वहां के कमाइते तो काहे इतना सब कोई के ताना सुनती वहां के नाम रखे सब सुनवाओ दे एको को बातार बड़ सुन के मेरा नु के काने को सुना के देता ना काने को सब करत एगो इया के बानी खाली पियो तनी खाता नहीं ई नहीं कि देखो कि हां हमारे का शौक नहीं के आज बोला तो जब बोल जा दीदी जी ना पता ना लइकवा के तेल माई किना केने वाली रे ओकरो आंख जोने बन गुबा कि का जाने एने ओने घुमत फिरत रह आ गई नी तू का बार बात रहलू हो। हां चूड़ी पहन ली आ चूड़ी पहन के ये करे के दूध पिया ये करे के करे ऐसे का बोलत हो चुप रही ऐसे कहे बोला तरी हो लिया तन थरिया में रोज जी का बैठा के टिकट हम पूजा करत हम खाना न बन गुबा कहिए कमन जी रौरा बताई दीदी हमके कितना ताना देता नहीं कहतो ना बोला तनी कि हमार मरद कमाता तहार मरद बैठ के खाता रुए रौरा के शर्म नहीं के लागत घर के बड़ जेठ आदमी ओई तरह बोलेला जानलू झूठों के लागत लू रोए बड़ जेठ बोले लगा तो ठीक है बड़ू बोलवाई ना काल पूछी में रौरा से लागल ना मुंह थे तरे बड़वे रौरा कबो ना सुधर ए मर्द तू सुधर भी ना एकदम नरबुची कमाइम न कमाए के तू मन करी त जाई कहियो मन करी लेकिन के संग त चल जेबे अपन कमाए हम जाई रहा त ले बुचिया हंसती खाना उना बन गुला त लिया खाली हां ले आ तनी ठुसी ह कैसे बोलती रे ठुसिया कहती एकदम में करो माथा काम निखे कर ला बुचिया दूध पिया ठीक बा मम्मी तार खिसेल भी तनी मना के आवत तनी
कौनी ही अरे थुर थुर के आगे ना लिप दसन फुला दे उसको का ये मम्मी जी और मतलब बुढ़ियो मतलब बुढ़ जतने बुढ़ा तो उतने दिमाग और सटकल जाता का हां हमार मुंह खूब सटकत है अब बाबूजी गोइल बनी तो दीदी कहां रहन का ला दो जे राखो का ले ले बदी अरे ई कैसे बोलत रे हमर माता तो ससुर लगी हनु रे ससुर लगे हां लोग के लागत पैसा माटी ठोकतानी ठोकी ना अखिया के खराब हो जी तब बुझाई तोहनी के बुझाते नहीं के सांझी कोनी अरे भेद सने आगे ना लिप दियो सन आगे ना लिप दियो स तो ना आओ तो ना बड़का बब्बुआ आओ त बच्चा हां गाड़ी खा ले बा का सब का चलो ठीक है बटे आवे दत अब आई नु तो खदिया और देखो बात बता तनी अइहन हुए ना तो हम अलगा हो जी पहले बता तनी सुन ली आई हो करम हमनी के आज तक सोचबे ना कनी जा लगा तू कैसे सोच ले काहे ना सोची हमार मर्द कमाता सब कोई बैठ के खाता ई कोनो मतलब होई का हम बोल देते नहीं हमरा का अलगा कर दे हमार मर्द नहीं हम अलगा हो जी तब बुझाई ठीक बटे नु ठोकली आज आँखें बताओ खराब बटे। होई तब बुझाई आज बताओ तो तोर मरद आवत हटे अगर हमरा से बतेबे ना कले हेतना दिन की गाड़ी धइले बटे तो का माई। कल परसों के धइले बानी माई देखो छोटका लागत आइल बटे बबुआ छोट अरे का ना कहाँ बाल हमार सरे? मर्द के माथा सुन ली मर्द कहाँ हल्ला कइले बाल भुला गेल बन जाओ जो बड़का बबुआ ह हां आंख बना वाला बोल दलो पत नहीं खा देखिए अभी माटी ठोकतड़ी लिया के दो पानी लिया के ना दे हां खुश रह पानी लिया के दो का हाला भइल बा रुकी जी लिया तनी पानी अरे बबुआ तू अभी आवत ना थाकल पियसल गाड़ी खाई छगड़ा में ले तू ई घर के हैरानू के जाने लो ना आई तू माटी पूछा तलु हम नहीं से पूछे वाली तू सर अब बूढ़ पुरानी भनी तो हम ही न कुछ के पूछी हैं सुना अब बैठ चल खटिया बैठ हां पानी लेके आवा हो लेके के चलो ये धूप पता ठंडा ज्यादा लागत बोले तो कहियो मन ठंडे ना लागेला अरे ओने ठीक है कहत रे बड़ी सुनले बनी ठंडा ना लागेले कंपनी में काम बढ़िया ले चलत रहे ना बच्चा हां बढ़िया ले चलता रहा सब अपन सुनाव देखत तनी काम करावत से तहरे ले का हो अरे ना हो ऐसा कोनो बात नहीं बेटी पतोई बड़ी सन त का उहे करिया सन बूढ़ पुरानी भनी तो जांगर चलाए खातिर कोनो कोनो काम करे के पड़ी ना तो गेट लिया पानी पी ली तो कोशी ओठ के बोलत के ली पानी पली बोली ना हम ना बोला तो के बोली छोटकी बोली का किरौरा बोला काहे खुनसाई रहती है का हो अरे ना हो अपने में जिंगर जिंगर ना तन सुन ली जा अलगा हमरा कह दीजा हमरा से खर्चा चले वाला बना काहे अलगा कहत रे तू कमात रे एकरा खर्चा हम कमाते तो तोरा का दिक्कत बा काहे ना दिक्कत रही जी काहे हमनी के बुढ़वा जनत रे 5 गो भाई रहलन कोइयो गो हो खस मैं जना कमात रहने तो तोरे नियन एगो अलगा पतोई बिलगा खेल कोई ना होई सब मिलजुल के रही तोरा रहे के हां बात तो ले जी अपन छोटका भाई के कमाए अब मिल जा रही जा ओ कोनो अरे हम बड़ बाइन त कमा तनी घर के कुछ करता काम धाम न खेती गृहस्थी दिन भर देखत है कि लफोन के जैसे घूमतानी आवतनी जब हो भैया गुल का गोड़ लागत खुश रह। करा गुल वाला हो हां पहले तो ले ओइ जे खाली खाई के देख कमाई के ली ना बा लइका भाई जानी बड़ बाप वाला ले बुचिया खेलतनी खातिर ले बानी हई मेहर कहाँ ले मिली लेके रहबे नहीं तो तू जाओ, हाँ। मन करा जइबे घर से बाहर ही ना निकल बे का कनिया भइल खेती रहे गृहस्थी के बताओ का होता मैं चकाचक बा हो। आई का कहत अली से मर दे तना कहत अली सकी देखो तड़े लड़की ने नेबरो बनवा के घुमत हटे एकरा के इतना इलाज आवे अपना बनवाइबू त कब बनवाइबू अरे चलो ना ठीक है बाटे कमाल मैं- बढ़िया लागत गाँव- ए गाँव घड़ी में एकदम फैशने बा निकल लइकन के बातें हो आती। ए घड़ी के लइकन के फैशन बा ई कुल हां बच्चा तो देख ले ई दे तटे एकरा मर्दे फटते नहीं के तोरा बार फटे पहिने ना चघर अतली जान फैशन बदली तब बुझाई रो रो के खर्चा दियत नहीं खे तो ठीक है बाटे तो चलाई खर्चा ए भैया अब कैसे खर्चा चलेला आहो हम हमरो कुछ के नहीं लिया रेडी चलब बैठल संग बानी। ही ठीक ना तू ए जे रह गांव मौगियो से ना बोलत घरे बिया अस्ती। मान ला मौगी तो बोलते बिया आ भौजइयो तो मान ला बोलते देख ला ओकरा बुझात नहीं कि भैया इनको तो गोड़ लागी अरे अब खर्चा हम देते त का दिक्कत बा गांव से ना खेती गृहस्थी कर पड़ रह तू चल जी बतई जे के देखी माइयो बूढ़ा गोलोई में आकी बनवावले भी समझाओ माइयो तो ये बतिया कहती कि जा तो नहीं कमाए हई हऊ घूमत रहो त खाली तो बताओ अब काम धाम क के घूमी ना ना त हो का एकरा के एजे रहे द बूढ़ा गोलोई ऐसे ना रिया के जे अपना साथ ठीक बाटे नु ले कर कर करू त मार चार झप तो खाली मार ए मम्मी जी भैया जी ठीक कहतनी आ देखो तो इन जुग जमाना केतना महंगाई बढ़त तड़ुए दिनों पर दिन बढ़त तब हम का कहीं बताओ ये देखिए जी रौरा भैया जी जोरे ना चल जाए ठीक ना ना घर में ले जाके सूत तो ठीक अरे है। अब चुप बना रह तू अब बोले ठीक बा चलो। भैया हमरो के बतिया द का कहली दोनों जना अपन दोनों भाई कमाई ली तो अपन मान ला दू पैसा आइबे ना करी चलो ठीक बा हम बतिया देतानी आ कल निकल चले के जो चलो बच्चा के खाना दे चलो हो हम ना तो के दी प्यार से बतिये ना करी हसन ये कितना बढ़िया रहे जी भाई काम धाम तू कर मत ठीक ना हम जातनी बकरियन के पकड़ के बांध के हम जा आवतनी तनी कमाई ना होनी